जेकर सारे का औकात हमरे सामने बैठे के ना ओकर साथे हम खाना खा केहू के सास केहू पर हाथ उठावे कड़कड़ा के हाथ ठीक मरोड़ देवे के बा। अरे हमार मेहरारू जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग वो सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत। आज हम जो ना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बनी। फिल्म के नाम सास बहू के पटसाला। सास बहू के पटसाला के फिल्म की एक्ट्रेस यानी कि अभिनेत्री बाड़ी अंजना सिंह। ये जो सास बहू के पटसाला एगो घिसल पिटल कहानी के स्क्रीन पर उतारे के कोशिश कल गई बा ये फिल्म के डायरेक्टर और प्रोड्यूसर के तरफ से। और इस कोशिश में फिल्म के डायरेक्टर और प्रोड्यूसर मुँहे माटी उठा ले बाड़ा। मुँहे माटी उठा ले बाड़ा लोग हम ये से कहता नहीं कि फिल्म की कहानी और फिल्म के राइटर के कलम में ताकते ना रहा जौना से ऑडियंस ये फिल्म के देखे खातिर थिएटर तक या फिर यूट्यूब के इस चैनल तक पहुँच। रोज सब जाना था नहीं कि भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में फिल्म के नाम पर ढोढ़ी चोली और जोबा दिखावल जाला और मोटा मोटा पेट। अगर ये से कुछ नया होखेला और पारिवारिक दिखावे के होखेला, कुछ समाज के उत्थान के दिखावे के होखेला, तो फिर सास बहू के उहे घिसल पिटल कहानी के समाज के बीच में परोस दिल जाता। ऐसे ही फिल्म के शुरुआत होता था कि घर में एगो सास बाड़ी और एगो पतोह बाड़ी, दोनों अपन अपन चलाना चलावल चाहता। ये दोनों जानी अपन चलाना चलावत ताड़ी। एकरा में मर्द लोग कैसे पीसता, उनका लोग का स्थिति होता और घर के सुख शांति और समृद्धि के कैसे तिलांजलि दिया था ये फिल्म में दिखावे की कोशिश करी। अगर हम बात करें अंजना सिंह के एक्टिंग की, तो उनका एक्टिंग के मुरीद हर कोई और हर कोई है, लेकिन ये प्रोजेक्ट बड़ा ही बेकार चुनाव हो। हमरा लगा था कि वहाँ भी पैसा के कमी हुई, ऐसे कहले हुई कि आवा घर पे बैठला से बढ़िया बा कि कुछ कर। जब एगो स्टैब्लिश्ड एक्ट्रेस हो गई बानी, जब स्टैब्लिश्ड एगो हीरोइन हो गई बानी, तो हमारा लागेला कि वो आदमी के चाहे केहू के एक जिम्मेवारी हो जाए कि कुछ ऐसा करे कि समाज में एक से शिक्षा मिले या मनोरंजन ही मिलो तो कुछ नेक्स्ट लेवल के मिले। लेकिन ना, अगर हमने के भोजपुरी की बात करें तो भोजपुरी के एल्बम इंडस्ट्री भोजपुरी भाषा के करक में और नरक में पहुंचा। अगर फिल्म इंडस्ट्री की बात करें तो एक आध गो स्टारन के, एक्टरन के और कलाकारन के छोड़ के बाकी हर कोई भेड़ ही चाल चला। खैर, रउआ सब के फिल्म के ट्रेलर कैसा लगा, कौन डायलॉग सबसे बढ़िया लगे? कैसे कि हमारा हिसाब से ये फिल्म के ना बैकग्राउंड म्यूजिक सही, ना कास्टिंग सही, ना कोनो डायलॉग सही बा। कैसे कि डायलॉग के जगह पे हो शोर होता है, हाला होता, और बैकग्राउंड म्यूजिक में धूम धड़ाका और बर्तन की आवाज़ और खाना कुछ ज़्यादा बा। भोजपुरी ई ना है जौन ई लोग देखावेला हमने के स्क्रीन पे। भोजपुरी वो है जेकर भाषा से मध चुएला और बोदली से रस टपके। तो समय के फिल्म कैसा लागल है, फिल्म के ट्रेलर कैसा लागल है, का ऐसा फिल्म खातिर हमने के ऑडियंस तैयार बा कि ऐसा सास बहू के घिसल पिटल कहानी देखावत रहो। रउआ समय के कैसा लागल है अपन विचार कमेंट बॉक्स में बस से बताइए। ऐसे ही भोजपुरी फिल्म के ट्रेलर, गाना और भोजपुरी इंडस्ट्री से जुड़ल खबर देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर ये वीडियो रउआ सब यूट्यूब पर देखा नहीं जाता तो आज के वीडियो में इतना ही। अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हमरा के विदा दे जा। नमस्कार।